अखिल भारतीय वनवासी खेल प्रतियोगिता के आयोजन 28 दिसंबर के रायपुर म होही। स्वागत समिति के अध्यक्ष मंत्री केदार कश्यप ह दिन जानकारी। छत्तीसगढ़ के राजधानी रायपुर में 24वां राष्ट्रीय वनवासी खेल प्रतियोगिता के आयोजन 28 से 31 दिसंबर तक के करे जाही। ये प्रतियोगिता में करीबन 40 राज्य, केंद्र शासित प्रदेश के 1000 वनवासी खिलाड़ी मन भाग लेही, जो कि प्रतियोगिता ला ऐतिहासिक बनाए के एक अच्छा पहल हे। 27 दिसंबर के सबले पहिली खिलाड़ी मन के पंजीयन करे जाही, ओखर बाद अगला दिन से खेल गतिविधि के शुरुआत होही। तीरंदाजी अउ फुटबॉल के खेल में शामिल होने वाला खिलाड़ी मन ला देश के कोना-कोना से चुन करके तैयार करे गे हे, जौन कि देश समेत भारत के टीम से भी शामिल होकर के पदक के संभावना पैदा कर सकत हें। अखिल भारतीय वनवासी कल्याण आश्रम से संबंधित वनवासी विकास समिति के छत्तीसगढ़ इकाई डहार ले ए खेल प्रतियोगिता के आयोजन करे जात हे। ए संबंध में स्वागत समिति के अध्यक्ष अउ कैबिनेट मंत्री केदार कश्यप अउ सचिव अमर बंसल ह बताइन कि वनवासी खेलकूद प्रतियोगिता के माध्यम से ग्रामीण क्षेत्र में रहे वाला खेल प्रतिभा ला निखारे के एक अच्छा पहल माने जा सकत हे। ये समिति के स्वागत समिति में अलग-अलग क्षेत्र के विशेषज्ञ मन ला भी शामिल करे गे हे। देश का 24वां अखिल भारतीय क्रीड़ा प्रतियोगिता जो वनवासी कल्याण संघ के माध्यम से कराया जाता है, उसका आयोजन यहाँ पर किया जा रहा है और पूरे देश के 40 प्रांतों से लगभग 1000 के ऊपर खेल प्रतिभाएं इस खेल में भाग लेगी। दो विधाओं में खेल का आयोजन होगा, एक तीरंदाजी पे और दूसरा फुटबॉल पे। और साइंस कॉलेज में इसका आयोजन किया जाएगा। और हम सबके लिए सौभाग्य का है कि ये धरती, क्योंकि शहीद वीर नारायण सिंह की धरती है और प्रथम स्वतंत्रता संग्राम सेनानी रहे हैं, उनके जो जहाँ पर उनको, जहाँ शहीद हुए थे, जयस्तंभ चौक से वो मशाल रैली के स्वरूप में 27 तारीख को वो आयोजन किया जाएगा। 28 तारीख से इसका शुभारंभ होगा। 28, 29, 30, 31, इन चार दिनों तक हमारे खिलाड़ी इसमें रहेंगे और अपनी प्रतिभा का प्रदर्शन करेंगे। एखर समापन 31 दिसंबर के साइंस कॉलेज मैदान में होही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।